बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मैं असगर अली तबस्सुम हूँ। पाकिस्तान का क़याम हिंदू कौम की शिकस्त थी। उनमें इंतहा दर्जे की नफ़रत आ चुकी थी। वो पहले ही मुसलमानों से नफ़रत करते थे। तहरीक पाकिस्तान की कामयाबी के बाद वो शदीद डिप्रेशन का शिकार हो चुके थे और पागलों जैसी हरकतें कर रहे थे। वैसे भी मुसलमानों का रहन सहन, रस्म रिवाज, तहजीब व तमद्दन और मजहबी रवायात मुख्तलिफ थी। हाथ मिलाना तो दूर की बात है, मुसलमान हिंदुओं के करीब से भी नहीं गुजर सकते थे। मुसलमानों का उनके गली मोहल्ले से गुजरना ममनू था। वो एक बुज़दिल, मकार और साजिशी कौम थी। मुसलमानों को अपना मज़हब, रस्म रिवाज, रवायात अजीज़ थी। वो अपने दीन पर कंप्रोमाइज़ नहीं कर सकते थे। मैंने अपने बचपन में हिंदू की आंखों में जो नफ़रत की आग उगलती हुई देखी थी, वो मैं कभी ना भुला सका। उनमें वो नफ़रत आज भी मौजूद है। हम एक अमन पसंद कौम हैं। हमने अगर कोई दुश्मन के ख़िलाफ़ कदम उठाया है तो अपने दफा में उठाया है। कश्मीर के मामले पर हमारा मौक़िफ़ असूलों पर मबनी है। 1946 और 47 में तहरीक पाकिस्तान ज़ोरों पर थी। महल्ला कश्मीरिया हरियाणा में हमारा घर था। हम मुसलमान बच्चे स्कूल खुलने से पहले और स्कूल छुट्टी के बाद सड़कों, बाज़ारों और गलियों में फैल जाते थे। हम तकरीबन रोज़ाना हिंदू लड़कों की पिटाई करते थे। मैं हिंदू लड़कों की पिटाई का एक वाक़या बयान करता हूँ। ये मई 1947 का वाक़या है। उन दिनों कोई शख्स अकेला घर से नहीं निकलता था। हम स्कूल के बच्चे भी ग्रुप की शक्ल में आते जाते थे। एक दिन मैं अकेला स्कूल जा रहा था। मेरी क्लास के 3 हिंदू लड़कों ने, जिनमें एक का नाम राम स्वरूप था, मुझे घेर लिया और मेरी पिटाई करने लगे। इसी दौरान मेरी क्लास के मुसलमान बच्चे, जिनमें राना खलील और फ़कीर मोहम्मद शामिल थे, भी पहुंच गए। उन्होंने ऊंची आवाज़ में मुझे बैकअप किया और हिंदू लड़कों से गुत्थम गुत्था हो गए। मैंने राम स्वरूप को जप्फी डाल ली। गुस्से के आलम में मैंने उसकी बोधी को दांतों से पकड़ लिया। जिस तरह दरख्त का पौधा जड़ से उखड़ जाता है, राम स्वरूप की बोधी का गुच्छा भी उखड़ गया और मेरे दांतों में आ गया। एक खून का फव्वारा निकला, जिससे मेरे कपड़े खून आलूद हो गए। मैं इस हालत में स्कूल जाने के काबिल ना था। फ़कीर मोहम्मद और राना खलील ने मुझे घर छोड़ा और फिर स्कूल चले गए। मैं 2 दिन डर के मारे कि टीचर कहीं मेरी पिटाई न करे, मैं स्कूल ना गया। राम स्वरूप 10-12 दिन हमें नज़र ना आया। छुट्टी के बाद हम स्कूल से घर वापस आकर बस्ते फेंकते और सड़कों और बाज़ारों और गलियों में निकल जाते। हमारी जेबें कोयले से भरी हुई होती थी। हम मुस्लिम लीग जिंदाबाद और कांग्रेस मुर्दाबाद लिख लिख कर दीवारें काली कर देते थे। यही काम हिंदू भी करते थे। हम जहां कांग्रेस जिंदाबाद लिखा हुआ होता था, काट कर मुर्दाबाद कर देते। हमारे हाथ, जेब और कमीज़ का अगला हिस्सा कोयलों से काला हो जाता था। और जब हम घर पहुंचते थे तो माएँ खूब डांट डपट करती थी। मेरी भाभी हमीदा भी मुझे इसी तरह डांटती थी। जब वो मेरे
کپڑے دھوتی تھی تو مجھے خوب سناتی تھی، لیکن ہم پر اس ڈانٹ ڈپٹ کا بالکل بھی کوئی اثر نہیں ہوتا تھا۔ ہم روزانہ وہی کام کرتے تھے جو ہمیں کرنا تھا۔ ہمارے دلوں میں ہر وقت پاکستان زندہ باد کے نعرے گونجتے رہتے تھے۔ پاکستان کا مطلب کیا؟ لا الہ الا اللہ، لے کے رہیں گے پاکستان، دینا پڑے گا پاکستان، پاکستان زندہ باد۔ یہ نعرے ہماری ہر سانس کے ساتھ نکلتے تھے اور ہم ہر وقت یہ نعرے لگاتے رہتے تھے۔ جب بھی مجھے تحریک پاکستان کے واقعات یاد آتے ہیں، شہر کے بازاروں اور گلیوں کی دیواروں پر لکھے ہوئے، میرے ہاتھ سے لکھے ہوئے نعرے میرے ذہن کی سکرین پر فلم کی طرح چلنے لگتے ہیں اور میں تنہائی میں بیٹھا خیالوں ہی خیالوں میں مسکرانے لگتا۔ یہ خوبصورت ترین احساس میری زندگی کا قیمتی ترین اثاثہ ہے اور میرے لیے فخر کا باعث ہے کہ میں ایک بچے کی حیثیت سے پاکستان کی تحریک پاکستان کا سرگرم کارکن تھا۔ ہمارے بڑوں نے حصول پاکستان کے لیے جو جدوجہد کی وہ تو کی، مگر ہم ینگ لڑکوں نے جو میری عمر کے تھے، 7، 8، 9، 10 سال کے، انہوں نے تحریک پاکستان میں جو کام کیا وہ بڑوں کی جدوجہد سے کسی بھی طرح کم نہ تھا۔ جولائی 1947 میں حالات خراب ہو چکے تھے، ہر طرف ہنگامے ہو رہے تھے، ہندو شکست کے احساس سے پاگل ہو رہے تھے اور سکھ ہندوؤں کے جنگل میں پھنس چکے تھے اور وحشیانہ انداز میں جہاں کوئی مسلمان اکیلا مل جاتا تھا گاجر مولی کی طرح کاٹ دیتے تھے، نوجوان لڑکیوں کو اغوا کر کے لے جاتے تھے۔ حالانکہ اس سے پہلے سکھ اور مسلمان آپس میں شیر و شکر ہوتے تھے، ان میں ہندوؤں جیسی نفرت اور ذات پات کی تمیز بالکل نہیں تھی۔ ہمارے گھر کے قریب 2-3 گھر چھوڑ کر سکھوں کی ایک آٹا پیسنے والی مشین تھی، اس کو 3 بھائی چلاتے تھے۔ وہ بڑے شریف اور خدمت گزار نوجوان تھے، ان کا میل ملاپ بھائیوں اور بیٹوں جیسا تھا، مگر اب ان کے تیور بدل گئے تھے۔ وہ سرے عام گلی میں اپنی تلواریں ننگی کر کے تیز کرتے رہتے تھے اور ہوا میں لہراتے تھے، یہاں تک کہ مسلمان عورتوں اور بچوں نے ان کی مشین پر جانا چھوڑ دیا۔ ایک رات ہمارے ہمسائے میں دیوار پھلانگ کر سکھ اندر گھس گئے۔ انہوں نے 6 افراد کو قتل کر دیا۔ 2 نوجوان لڑکیوں جن کا نام امتیاز اور حسو تھا اور میں انہیں آپا کہا کرتا تھا بھی قتل ہو گئی۔ ایک معصوم گول مٹول چہرے والی لڑکی جس کی زلفیں خوبصورت تھی، اس کا سر دھڑ سے علیحدہ کر دیا۔ جب میں نے قتل کا یہ منظر دیکھا تو خوف سے میری چیخیں نکل گئیں۔ خوبصورت بچی زہرا 7 برس کے قریب اس کی عمر تھی اور وہ میری ہمجولی تھی۔ وہ میرے ساتھ روزانہ گلی میں کھیلا کرتی تھی۔ معصوم زہرا کا تن سے کٹا ہوا سر میرے لاشعور کا حصہ بن چکا ہے۔ میرے بچپن کا کوئی واقعہ، کوئی یادگار چیز، کوئی منظر اگر مجھے پوری طرح یاد ہے تو وہ معصوم زہرا کا کٹا ہوا سر ہے۔ میں اپنا ہر نقصان بھول گیا مگر معصوم زہرا کا کٹا ہوا چہرہ، اس کے دھڑ سے علیحدہ پڑا ہوا زمین پر خون آلود چہرہ اور سر کبھی نہ بھلا سکا۔ یہ منظر مجھے ہمیشہ دکھ اور تکلیف دیتا رہے گا۔ میرے بچوں،
मेरे नौजवानों, मैं तुम्हें कैसे बताऊं कि तुम्हारे बुजुर्गों ने क्या कुछ कुर्बान करके पाकिस्तान हासिल किया था। काश तुम आज़ादी की कदर व मंजिलत जान सको। काश तुम्हें कोई आज़ादी का मफहूम बता दे। काश हमारी अशराफिया, हमारे रहनुमाओं, हमारे सियासतदानों और हमारे हुक्मरानों को एहसास हो जाए, वो अपने खौल से बाहर निकलकर पाकिस्तान के बारे में कुछ मसबत भी सोचे। जिस पाकिस्तान को बनाने के लिए हमने बेबहा कुर्बानियाँ दी हैं, अल्लाह उस पाकिस्तान को संभालने की हमें हिम्मत दे, हमें तौफीक दे और हमारे रहनुमाओं को हदायत दे। यहाँ हर हस्सो और इम्तियाज़ की इज़्ज़त महफूज रहे। यहाँ किसी को किसी मासूम ज़ोहरा को ज़बह करने की जुर्रत ना हो। आमीन। हुक्मरां मेरा तबस्सुम साहिबे ईमान हो। हुक्मरां मेरा तबस्सुम साहिबे ईमान हो। काश दर्द दिल का मालिक हर सियासतदान हो। साफ सुथरी मेरी वर्दी सबकी जाने जान हो। साफ सुथरी मेरी वर्दी सबकी जाने जान हो। दिल में हो कुरान, मेरे हाथ में मैज़ान हो। दिल में हो कुरान, मेरे हाथ में मैज़ान हो। ऐ खुदा, अब ना खुदा को रास्ता तू ही दिखा। सबको गहरे पानियों से गुजरना आसान हो। मैं मोहब्बत के गुलों से शहर में बारिश करूं। हाथ में मेहरो वफा के नाम से दीवान हो। या खुदा, माहौल ऐसा देश का मेरे बना। चेहरे चेहरे पर खुशी, खुशहाल पाकिस्तान हो।